हेलो, जय जोहार। क्वेश्चन के आंसर दे देथन कि कितना मंथ चलत हे, तो आप मन हा आज और जाने बर मिल जाही। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम। अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, सबसे पहली आज गुरु पूर्णिमा के जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत शुभकामनाएं। काबर कि आज सबसे बड़े आज गुरु के दिन होथे। अउ जो सबसे ज्यादा शिक्षा हमन ला जो प्राप्त होथे, वो गुरु से ही मिलथे। काबर कि जब हमन पैदा होथन ना, त एक कोरा कागज की तरह रथन। त ओला पूरा भरने वाला हा गुरुदेव, माँ बाप होथे। माँ बाप होथे अउ गुरुदेव होथे। मतलब कि हमर जो टीचर रथे वो, अउ सबसे पहली तो माँ बाप रथे, जो हमर मन के जो कोरा कॉपी रथे ना, ओमा ओमन ह लिखथे, त संगवारी हो, लाइफ में एक गुरु जरूर बनाना चाहिए, ऐसे करके बोलथे करके सुने हों मैं हा, और बनाना भी चाहिए, ऐसे टाइप के मोला भी लगथे। तो आज गुरु पूर्णिमा बहुत अच्छा पर्व है संगवारी हो, ओकर बहुत बहुत शुभकामनाएं आप मन ला। तो ब्लॉग वीडियो लेके नहीं आए संगवारी हो, कल जो कोई ब्लॉग तैयार नहीं होय, तो हम सोचत हन कि एक आप मन के कमेंट के रिप्लाई कर देथन। देखो, सुबह के 9 बज के 3 मिनट में शूट करत हन वीडियो, और अभी अपलोड करना है वीडियो ला। तो चलो फिर देर नहीं करथन, अब चालू करथन कमेंट। हाँ संगवारी हो, ये कमेंट है जो कल जुवर, मतलब जो रिप्लाई नहीं हो पा रहिस हे लिख के, ओकर मन के कमेंट ला लेवत हन। मानसी सिंह साहू, नाइस the. Thank you. Thank you. Sunanda, nice, बहुत बहुत धन्यवाद बहिनी। आप मन इतना प्यारा प्यारा कमेंट करथो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। हाँ। और आप मन हमेशा, ये हमेशा की तरह हमेशा, क्या बोले? ये पगला गे। तो संगवारी हो, अपन मया दुलार और सपोर्ट ला बनाए करे करो, और ऐसे वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करे करो, हैं। और तानी धीमर बहुत अच्छा है दीदी, लाइव में भी बहुत मजा आ गई, बहुत बहुत धन्यवाद है। जो आप मन लाइव वीडियो भी आप मन इतना पसंद करथो। हाँ, और एक हफ्ता तक हमर मन के इंतजार करथो ओकर लिए, है ना। और महेश गीता साहू, बहुत सुंदर, बहुत बहुत धन्यवाद भैया। भैया तो इंस्टाग्राम में फुल छाए रहिथे हमर महेश गीता भैया हेवे ना। हाँ। और आप मन हमर चैनल में आहो और कमेंट करे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। ना कोठारी मोरे नाम से आहे ना। गजब, नाइस वीडियो दीदी, thank you. बहुत बहुत धन्यवाद। राजवीर पटेल, नाइस वीडियो, मोरो पहला प्यार के नाम रीना रिहिसे। ए दादा। मगर धोखेबाज निकलिसे। धोखा जब देना रहिस त जिंदगी में आए का नहीं भैया, हम नहीं देहन। नाइस। रीना नाम के लड़की मन हमेशा धोखा देथे संगवारी हो, लेकिन ये मोला धोखा दे रहिसे, हम फिर से सेटिंग करे लगिस हे, रिफ्रेश करे लगिस हे फिर से। हम नहीं दे हो। का बोलते हैं, धोखेबाज निकलिसे, लव स्टोरी, लव फ्रॉम भिलाई सीजी से। अच्छा, भारती, गजब भैया भाभी, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. कीर्ति सेन, नाइस दीदी एंड जीजू, बहुत बहुत धन्यवाद। कामनी, नाइस वीडियो दी, आप दोनों की लव स्टोरी बहुत ही ज्यादा अच्छा है। बहुत बहुत धन्यवाद संगवारी, जो हमर लव स्टोरी भी इतना मया दुलार दे हो और पसंद करते हो और ए बार के नहीं दे हो, ओकर लिए थोड़ा सा। ये नहीं बनाओ बोलथे, अब लव स्टोरी नहीं बनाओ बोलथे। अब मैं लव स्टोरी नहीं बनाऊँ मैं। हाँ, ऑल सीजी लवर, बहुत प्यारी लग रही हो दीदी। ये तो बहुत बहुत धन्यवाद है। हैंडसम लगत हूँ करके नहीं आए का? हाँ, तो मीनू साहू, नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद। मंजू साहू, नाइस दीदी, बोला क्या ना? Thank you. Ved Prakash Sahu, nice. Thank you. बिंदु, दीदी कैसे ह? सब बढ़िया ना? हाँ, सब एकदम बढ़िया। आप मन बताओ, कमेंट करके बताओ आज के वीडियो में कि आज आप मन कैसे हो करके। संतोष बंजारे, सुपर, बहुत बहुत धन्यवाद। ऊपर, सुपर से ऊपर। Super duper. Suresh, very very nice video Reena बहिनी। Thank you. Mansi Thakur, पहली कमेंट पहली लाइव में करे हूँ दीदी। बहुत बहुत धन्यवाद। एकरे कारण तो हमन ह आप सीधा वीडियो में आप मन के जवाब देवत हन आज जो है। हाँ, सुमन निषाद, बहुत अच्छा है दीदी आपके घर, मतलब कि मायके के होम टूर ला बोलत हे। बहुत बहुत धन्यवाद है। डहरिया, प्रेग्नेंट हो क्या दीदी आप? हाँ, तो संगवारी ह लगथे सबसे, मतलब पहला बार जुड़े हे ऐसे लगथे, मतलब कि हमर वीडियो ला हाँ, पहली बार वॉच करत हे। हाँ, तो आप मन के बहुत बहुत स्वागत है। और आप मन बिल्कुल सही सोचे हो कि हाँ, ये हमारे यहाँ आने वाला है खुशखबरी। गरिमा शर्मा, नाइस, बहुत बहुत धन्यवाद। अनीशा कोठारी, बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद। लक्ष्मी सीजी व्लॉग, माइक लगा के वीडियो बनाथस का दीदी? अभी भी माइक लगा के ही हमन ह बोलत हन, तभे तो हमन के आवाज आप मन के पास क्लियर पहुंच पाथे संगवारी हो। विजय साहू, मेरे बेटे हर्षित का बर्थडे विश नहीं किए। करे रहेन संगवारी हो, हमन हा कमेंट में भी लिख के करे रहेन और लाइव में भी करे रहेन, अभी भी फिर कर देथन। हैप्पी बर्थडे बेटा, माता रानी ब्लेस you. दुनिया के हर एक खुशी मिले आप मन ला। रेखा साहू, बहुत ही अच्छे हो दी आप लोगों का वीडियो तो। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, मोर वीडियो ला इतना पसंद करथस तेकर लिए। लक्ष्मी नागरे दी, आप बहुत लकी हो जो आपके जीजू के हाथ का अंडा बिरयानी खाने को मिला है। अंडा बिरयानी बोला समझे, तोला नहीं बोला तो अच्छा बोला था। लकी तो है भैया, मोर हाथ के मिलत हे का, लकी तो है। हो थोड़ा थोड़ा। तनु सिन्हा, ये कुछ नहीं बनाए संगवारी हो, कुछ नहीं करे। कुछ भी नहीं करे, कुछ भी नहीं करे, सही बोले हो आप मन। एला मैं बोले रहे हूँ, तेला बतावत समझिस, मैं बोले रहे हूँ। प्रिया। ते बोले रहे? हाँ, मैं कल मैं बोले रहे हूँ। कल मैं बोले रहे, नहीं, कुछ नहीं बनाए संगवारी हो, कुछ नहीं बनाए करके वही बोला थे। प्रिया परमार, भैया आप बहुत अच्छे हो। बहुत बहुत धन्यवाद। मोर लिए कमेंट आए, वाह। एकदम गंदा है। धर्मेश आप मन के साहू। कमेंट ला देखथन ना, दिल गार्डन गार्डन हो जाथे संगवारी हो। मन के प्यार देख के बहुत ही अच्छा लगथे। रीना जी, भैया के मजाक हा बहुत सुंदर रथे। Thank you, यहू कमेंट मोर लिए है, बहुत बहुत धन्यवाद। फूलत हे, फूलत हे। संगवारी मन इतना प्यार देथे, काबर नहीं फूलूं। वेद यादव, एक नंबर दिखत हे बिरयानी हा। अरे। न तो न मोर बिरयानी हा। बिरयानी एक नंबर, बिरयानी लिख देते तो नहीं ना भाई। भानु राम, very very nice, very nice, very good, बहुत बहुत धन्यवाद। शिव कुमार साहू, रीना जी होम टूर करवाना जी, करवाना जल्दी से भाई, अपन घर के दिखाना, अउ अभी खा लेवा चिकन, फिर सावन में नहीं खाए पाई। आज से तो बंद। आज से गुरु पूर्णिमा है, आज जोर से बंद, कल जो सावन लगही। हाँ। शिवानी दीदी, आपका प्रेगनेंसी का कौन सा मंथ चल रहा है? एकर कमेंट के रिप्लाई आप मन ला लास्ट में सुने मिलही संगवारी हो। तो संगवारी हो, प्रेगनेंसी के कितना मंथ चलत हे, कितना दिन होवत हे, कितना मंथ चलत हे, ये आप मन ला लास्ट में देखे बर मिलही, तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। Highlight question. ऋषि देवांगन, सीजी गजब, बहुत बहुत धन्यवाद। सुरेश बघेल, नाइस वीडियो रीना बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। आकांक्षा टंडन, बहुत मस्त, बहुत मस्त। बहुत thank you. किरण, किरण, नाइस दीदी एंड जीजू, बहुत बहुत धन्यवाद। रीना कोठारी, अरे हमारे नाम से ही फिर, नाइस वीडियो दी एंड जीजू। Thank you. अच्छा, सूप कुटा जाता है। हैं? खजवावा तीसरे जगह तब खजवाते हैं। खजवाबो करा हो। ते है ना। प्रमोद देवांगन, बिना नहाए धोए हा है वीडियो बनावत हे, देख लो। अच्छा, मैं काम करत नहाए धोए जैसे देखो करके देखो, एक क्रीम लगा ले, मेकअप कर ले, देखो। क्रीम नहीं लगाऊं, सच्ची बतावत हूँ। देख, क्रीम नहीं लगाऊं मैं। बस्सावत हे। तें बस्साथस, खसवाहा बोकरा कस। कुलेश यादव, हम लोग कल बंजारी मंदिर आए थे, मुझे पसंद है। सही बोले, बंजारी मंदिर मोला भी बहुत ज्यादा पसंद है। मुझे पसंद है, काला बोलत हे, वो बिरयानी बोलत हे या? बंजारी मंदिर ला हम मान लेथन ना तब। पद्मनी देवानंद साहू, अच्छा रहिथे दीदी ये बिंदी, मैं भी लगाथूं अउ बहुत दिन तक चलथे। सही बोले हस, मोला भी बहुत ज्यादा अच्छा लगथे ये वाला बिंदी। एक बार चिपक जाथे तो 7 दिन तक फुर्सत रहिथे। 7 दिन नहीं, मोर एके दिन में हो जाथे, ताकि मैं बार बार चेंज करता हूँ ना। उमेश कुमार साहू, हमें तो आप दोनों का प्यार देख के बहुत खुशी मिलता है। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भाई। RS kitchens, Radhe Radhe, Radhe Radhe भैया। राधे राधे। भैया हो चाहे बहनी हो, काफी कुछ नहीं लिखा है। हाँ। पंचराम निषाद, नाइस जीजा दीदी। Thank you. ओम वर्मा, भैया मेरे को लालच आ गई, कल बिरयानी देखा के सब झन लालच देवा दिस लगथे ते। हाँ, इतना मस्त दिखे, बहुत टेस्टी बने रहिस। तो संगवारी हो, आप मन के लिए रहिस हे वीडियो में, वो मन थोड़ा थोड़ा सा ऐसे चीखना चीखी करके दे। ऑनलाइन खा लेना रहिस आप मन ला। राज तेलीबांधा रायपुर का ही। हाँ, हाँ, वही के वीडियो हरे। हाँ, आप मन सही बोले हो, वो तेलीबांधा रायपुर के ही वीडियो हरे। हमन ऐसे घूमे बर चले गए रहे। हाँ। याद राम लहरे, हेलो दीदी। हेलो, जय जोहार। बस याद है वीडियो के। हाँ। एक बार और छींक। नहीं आना। नहीं छींकना ना। हो गया, हो गया, हो गया। अरे वो रीसेट होए बर छींक आथे, समझे? कोई भी लाथे ना छींक, हाँ। तो वो रीसेट, जब नाक एकदम भर भर जाथे ना, तो छींक आथे ना, एकदम फ्रेश लगथे। तो नाक काबर भर गए? सही बोला संगवारी, छींक ना मोर ख्याल से रीसेट हो बर आथे। हाँ। जब नाक वाक एकदम वो हो जाथे ना, बंद बंद लगथे, छींक आथे एक बार ना पूरा खुल जाथे। अच्छा, तो एकदम फ्रेश लगथे छींक आके। तो रीसेट होए बर आ रही। शिव कुमार साहू, कान में नई पहिने हस त अच्छा नई दिखत हस रीना दी कल वाले वीडियो में। तो संगवारी हो, कान के मैं एकर कारण निकाल देथों, काबर कि एमे जो रथे ना, तो वो बहुत बड़े से रथे, अउ मोला बहुत ज्यादा मैं बतात हूँ, मैं बतात हूँ। हाँ, काबर निकाल दे रहिसे, काबर कि वैक्सिंग में मुंह धोवत रहिसे और एक ठो कान के नीचे चले गे वैक्सिंग के अंदर। मतलब वो अलग हरे ना, मतलब ये वाले कान के जब पहिने रहे ना, ओला निकाल दे रहे हूँ कल वाला वीडियो में, तो फिर एक आए चुभथे, मतलब ऐसे कि चुभथे ना ओकरे कारण में ऐसे वीडियो बनाना था तब पहनथों, ओकर बाद नहीं पहिनों मैं हा। और वो एकर वो वाले जो कान के पहिने रहे ना, चेहरा धोत रहे, डायरेक्ट वैक्सिंग में जा पूरा मोर कान के गिर गिस। अब ओला बोलथे कि निकाल के दे, कहाँ से निकाली, वो नाली में अंदर चले गे, ओला तो हाँ, डाल के निकालो नाली से। ए देख ना, ये वाले ने जो इसने मतलब आर्टिफिशियल लगाते हैं ना, तो पीछे के बहुत ऐसे भी इतना सारा कान के संगवारी हो, पहिने वहिने कुछ नहीं, पूरा पैसा खेदता हर एकदम। आप मन देख लो, शादी के बाद असने होथे, एक एक काम बोलथों, शादी मत करो, करहू लेकिन देख ले रहो, असने खर्चा उठावा लगथे। ये देख कैसे जुल्फे हन, यहू कटा के पैसा लगथे, ये जो जुल्फे ऐसे करिस ने, हाँ, एकरो पैसा लगथे। फोकट में नहीं करे संगवारी हो कोई भी वाइफ ह। अच्छा, मतलब पैसा मोरे वाइफ ह। तो संगवारी हो, आप मन के क्वेश्चन के आंसर दे देथन कि कितना मंथ चलत रहिसे, तो बहुत दिन से सस्पेंस रखे संगवारी हो, तो आप मन हा आज और जाने बर मिल जाही। तो यही कि कितना महीना चलत हे? सही बता ना। ते बता ना। जे पापा बनने वाला है, ते बताथे। तो संगवारी हो, आप मन ला तो बताए के जरूरत ही नहीं है, आप मन हा खुदे जानथो। काबर कि मैं जे समय से, मतलब, अपन तबीयत जो खराब होत रहिसे, ओ टेस्टिंग समय वाले वीडियो डाले हन, तब से संगवारी मन गिन गिन के हम ही मतलब उल्टा बताथे रिपीट। हमन ला देख के इतना हंसी आथे, अरे वाह। हाँ, हमन ला हंसी भी और खुशी भी लगथे कि आप मन एक आध दिन ला मतलब कि पूरा याद रखे। और बोलथे कि दीदी कि हाँ, तो इतना चलत हे, इतना चलत हे करके सही बतात हो आप मन ह। हाँ। जो भी काउंट करत हो ना, वो बिल्कुल सही करत हो आप मन ह, है ना? तो जवाब तो मिल गए होही आप मन ला। थोड़ा बहुत तो सस्पेंस रखे जाथे संगवारी हो, आप मन तो समझ सकते हो। हाँ। तो संगवारी हो, आज की वीडियो बस इतने दूर तक रहिसे। वीडियो पसंद आए होही तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर कर दो। हाँ, और वीडियो में पहली बार देखत हो ना, तब वो सब्सक्राइब करके जाओ। सब्सक्राइब करके ही जाना है। हाँ। तो अभी दो हमन ला विदा। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार। जय छत्तीसगढ़। अपन गुरु पूर्णिमा मनाओ अच्छा से। अपन से यहीं पे विदा लेथन। बाय बाय। Bye bye.